कि बड़ा दिन बाद गावे नाची आइल बावे देखिए बाबा तो हरे को बावे मान लो कि हम एक मरद हनी फिर ना होता नहीं हम हकीकत में थोड़े हम कैसे मान ले हो बड़ा दिन बाद गावे नाची आइल बावे और मारी ने हम हो जाए देखे आज के रात रही हमारे बनावे अरे कहिए के चला बाजी गिरिया माया तिलक कइल बनो तिलक में फंक्शन बा जो ई फंक्शन के पहले ही से प्रचार रहेला हां जी आपस में लोग बतियावेला इहे बतियावेला के चले के बकू झाड़ झूल के भरा नाच में अरे अरवा नाच आवता चले के हां ओहे माता कहता ओहे मर्दा अरे बड़ा दिन बाद गावे नाची आइल बावे आज के रात रही हमारे इतना बात मेरा रुस सुनते हंसे एकरा बाद हाइपर अब आगे बोलना हाइपर का मतलब समझो ना ब्रेन हैक करेगा दरो दिमाग को हाइपर होला हैं मेरा रुआ कहत दिया लाल खुटी बोले लगी कि सती हजनी नाचनिया के हाय हाय ठीक बना ना देखे जा लेकिन एगो बात सुन लो ब्रजेश भैया हम घरे तक खबर लेके जाएंगे आप फट रहे हैं अरे सती हजनी नाचनिया के भीरिया आबाद में हरी के गिरिया कैसे सती हजनी नाचनिया के उड़ान वाला मतलब एकदम मिजाज होला मिजाज एकदम दुगुना अरे सती हजनी नाचनिया के मेरी